देख सकते हो, रट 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 पानी चालू हो चुके हे और मैं अपन दुकान में हूँ। तो आज आप मन ला संगवारी मन ला राम राम गो और दीदी बहनी बेटी मन ला भी जय जोहार। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला सिर्फ साड़ी पिन के बारे में बताने वाला हूँ, काबर कि अभी तीजा पोरा के सीजन आ गए हे, तो आप मन ला आज के वीडियो में सिर्फ साड़ी पिन के बारे में बताहूँ। तो वीडियो ला पूरा शुरू से अंतिम तक देखत रहो। आज आप मन ला सिंपल साड़ी से शुरुआत करत हन। मैं हरों राकेश और मोर चैनल के नाम है राकेश चंद्राकर सीजी ब्लॉग और मोर दुकान के नाम है राकेश फैंसी स्टोर, जो गरियाबंद जिले में मौजूद है, छुरा ब्लॉक आथे ओकर अंतर्गत। तो संगवारी हो, आप मन ला मैं ह सिंपल साड़ी पिन से शुरुआत करत हूँ। तो वीडियो ला शुरू से आखिरी तक देखत रहू, आप मन ला पूरा साड़ी पिन के वैरायटी दिखावत हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में सिर्फ साड़ी पिन के बारे में आप मन ला बताहूँ मैं। तो देख सकते हो, सिंपल साड़ी पिन से शुरुआत करत हूँ, जो डेली यूज के लिए बहुत ही मस्त मजबूत है। एमे प्लेन है, स्पार्कल वाला है, गोल वाला है, कलरफुल है, मतलब अच्छा अच्छा मजबूत साड़ी पिन है सिंपल में। तो लंबा डिजाइन में है, तो आप मन संगवारी हो देख सकते हो यहाँ पे। और स्टोन वाला साड़ी पिन भी आप मन ला देखे ल मिलही यहाँ पे, बहुत अच्छा अच्छा डिजाइन आए अभी सस्ता रेट में। वीडियो ला पूरा शुरू से अंतिम तक देखत रहू। आज के ब्लॉग में सिर्फ साड़ी पिन के बारे में ही बना के दिखाया हूँ। तो देख सकते हो, सिंपल साड़ी पिन यहाँ पे आप मन ला देखे ल मिलत होही। तो आप मन ला पूरा नहीं दिखा पात हूँ मैं, काबर कि वीडियो लंबा हो जाही। तो जितना आप मन ला वैरायटी दिखत है, तो सभी में एक एक पीस के दिखाए के मैं कोशिश करत हूँ। तो देख सकते हो संगवारी, यहाँ पे तितली आकार में स्टोन वाला साड़ी पिन, जो काफ़ी बेहतरीन आकर्षक है, जो ट्रेंडिंग में भी चलत है, वही में गोल डिजाइन के, ये मन अभी चलन में, ट्रेंडिंग में बहुत बेहतरीन। तो तीजा पोरा के सीजन आवत है, तो आप मन ऐसी ऐसी साड़ी पिन पहनहू माता बहनी मन ह, तो जोरदार जचही आप मन ला, मस्त फबही। ऐसे ऐसे टाइप के सिलेक्टेड आइटम लाए हूँ मैं। मोर के डिजाइन में है और चौड़ा में है, गोल में है, स्टोन वाला है। देख सकते हो यहाँ पे सिल्वर कलर के तितली वाला। तो लंबा हो जी वीडियो करके आप मन ला पूरा नहीं दिखावत हूँ, तो आप मन ला सभी में एक एक दो दो पीस करके सैंपल दिखावत हूँ, बढ़िया बढ़िया डिजाइन के करके। यहाँ पे देख सकते हो, कम में बम वाला साड़ी पिन है, ये भी कम रेट में बहुत ही अच्छा है। एमे भी आप मन ला पूरा नहीं दिखावत हूँ, थोड़ा से निकाल के दिखावत हूँ, तो आप मन समझ जाओ यहाँ में अच्छा अच्छा रेंज अउ मिल जाही आप मन ला देखे ला। तो देख सकते हो गोल वाला, वीडियो ला पूरा शुरू से अंतिम तक देखत रहू तो आप मन ला समझ आई, सिंपल वाला, स्टोन वाला सब। जो लइका आप मन ला पकड़ पकड़ के दिखावत हे, वो साड़ी पिन अभी ट्रेंडिंग में चलत हे। और मैं अभी अपन दुकान में मौजूद हूँ। आप मन ला कम समय में ज़्यादा दिखाए के कोशिश करहूँ मैं। तो आप मन ला अउ डिजाइन देखे ल मिले रहतिस, लेकिन वीडियो लंबा हो जाही करके पूरा नहीं दिखा पाऊँ। लेकिन आप मन ला जो दिखत हे, अच्छा अच्छा सिलेक्टेड आइटम दिखावत हूँ मैं। बढ़िया बढ़िया मल्टी कलर के साड़ी पिन देख सकथो, अउ बढ़िया बढ़िया सिलेक्टेड है भैया। आप मन ह वीडियो ला पूरा देखत रहू। यहाँ आप मन ला बढ़िया सस्ता रेट में साड़ी पिन देखे ल मिल जाही। तो कभी भी आप मन ह आहू छुरा तो सेवा के मौका दुहू, और लोकल छुरा के मन ला भी बोलत हूँ, आप मन भी आके यहाँ पे सस्ता रेट में साड़ी पिन के लाभ लो। ये तो डेली यूज के प्रोडक्ट हरे, तो लेडीज मन के लिए काफ़ी श्रृंगार के सामान हरे ह। तो आप मन ला मैं ह कम समय में ज़्यादा दिखाए के कोशिश करत हूँ। वीडियो ला शुरू से अंतिम तक देखत रहू। जो साड़ी पिन आप मन ला देखे ल मिलत हे, ओकर रेट पहले बहुत ज़्यादा रहिस हे, अभी के डेट में एकर रेट कम हो चुके हे। तो ये साड़ी पिन ह जो मल्टी कलर में आप मन ला दिखाई पड़त हे, एकर रेट कम हो चुके हे। पहली शुरू में जब आइस ना, एकर रेट ज़्यादा रहिस हे, अभी भी अच्छा खासा चलत हे। तो आप मन एला भी आके सस्ता रेट में ले सकते हो भाई, बहुत बेहतरीन हे एकर डिजाइन ह। मल्टी कलर में है, गोल्डन में है, फीका कलर में है, मेट कलर में है, बढ़िया बढ़िया डिजाइन एकर। तो आप मन ह एला देखो, बहुत ही गजब के है भाई, देख सकते हो। ये मेटल में है साड़ी पिन, जो दिखाई पड़त हे आप मन ला, एमे भी कलर मिल जाही अलग अलग। मेटल वाला हरे है, जो थोड़ा हैवी बढ़िया है और रेट भी कम है एकर। ये वाला साड़ी पिन में आप मन ला कलर मिल जाही, मजबूत है एकदम मस्त। एमे सिंपल है और झालर वाला डिजाइन है, दो प्रकार के हैं, बढ़िया बढ़िया डिजाइन, कलरफुल। तो आप मन ला मैं पूरा तो नहीं दिखा पाता हूँ डब्बा ल खोल के, लेकिन आप मन ला एक एक दो दो पीस अलग अलग डिजाइन निकाल के दिखाया हूँ। और यहाँ सस्ता सस्ता 10, 20, यहाँ तक के 5 रुपये से स्टार्टिंग है, बढ़िया बढ़िया साड़ी पिन के डिजाइन है। तो देख सकते हो बढ़िया बढ़िया डिजाइन आहे अभी। ये वाला आप मन ला जो दिखाए हूँ, ओला पूरा खोल के आप मन ला पूरा सीरीज बाय सीरीज दिखा देता हूँ। एमे अउ कलर मिल जाही, डिजाइन मिल जाही। वीडियो लंबा होही करके आप मन ला पूरा नहीं खोले हूँ दिखाए बर, तो आप मन इतना ही देख सकते हो। अउ आप मन ला जब दुकान में आ जाहू, तब आप मन ला पूरा दिखा दूँ वैरायटी। ये वाला कम में बम 3.5, रेट कम है अउ आइटम बहुत ज़बरदस्त है। ये वाला बहुत सस्ता है, मात्र 15-20 रुपये में है ये वाला। 20 रुपये में एक से एक है बढ़िया, सिंपल वाला है, डिजाइन वाला है, बेहतरीन है, एकदम मस्त कपड़ा वाला है ये। देख सकते हो यहाँ पे एकर कलर भी नहीं निकले, मजबूत है एकर पिन है, ज़बरदस्त है, देखे में भी गजब के लगथे। और सिंपल में जो आप मन दिखाई पड़त है 10 रुपया, 5 रुपया, ऐसे ऐसे 3.5 है भाई, कोई ज़्यादा रेट के नहीं होय, जितना आप मन ला बतावत हो वही रेट पड़ही। संगवारी हो, मोर दुकान के 3.5 के वीडियो आप मन ला कइसे लगिस और दुकान में जो जो वैरायटी अभी आए हे, ओमन ला आप मन ला दिखाए हूँ। तो संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगिस होही आप मन ला, तो वीडियो ला लाइक करहू और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करहू और शेयर कर दू संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला अगले वीडियो में नया प्रोडक्ट के साथ फिर से नया जानकारी देबो। तो आप मन ला हमेशा नया नया प्रोडक्ट के जानकारी देत रहबो। तो वीडियो ला पूरा देखे ओकर लिए राम राम, जय जोहार। मिलथन अगले वीडियो में। जय छत्तीसगढ़।